राम राम सा। राम राम सा। हरिओम, जय महादेव जी री। जय महादेव बाबा। दोस्तों, अपने हाथे आज मेहमान है ठाकराराम जी, और उन्हें तो आप जाणो ही हो, नाम है गुमनाराम जी रोपड़िया। तो आज आपे गुमना जी एक बात करोला। ठाकरे जी हमार थोड़ी जेज पहला एक बात करी कि किने ही 2 रुपया कदी घर में राखणा नी। जे मिनख रा कदी 2 रुपया घर में राख दिया न धकले रे खरी कमाई रा है, तो भगवान ब्याज हमेशा उना पासा दिराई, एन उनो हाकी भगवान वे। और वो आदमी अगर मिनख रा 2 रुपया राखी नी, तो एक दिन वो विचार जरूर करी कि मैं उणे हाथे कितो भलो कीनो न कितो बुरो कीनो। एक दिन तो याद। हाँ, पुराने टाइम री कोई एक बात है। अरे, ठीक है। एक नगरी रे मो एक सेठ जी रेवता, जिणरो नाम हो लखनलाल जी। ठीक है। तो सेठ लखनलाल कई है कि जको रे आप जाणो धन संपत्ति माया रो तो कोई पार है आप ही कोनी। पर देखो, माया भले ही किती वे, हैंग जटे गुमना जी और रुपयो काम नी आवे। मिनख री जगह मिनख काम आवे। हैं? हैंग टी रुपया पण काम नी आवे। हमें आपने नींद आवती वे, जणा तो बिस्तर देखे ही कोनी, भले ही घास फूस वसा नी आपे हू जाओ। एन रुपया कने घणा ही वे न हकरा हकरा मखमल रा वस्त्र लाया वे। एन हिंगलू ढोलिया ढाल परान माथे गादी तकिया लगा दिया वे। पर नैणों में नींद नी वे तो? तो आवे कोनी। एन रुपयों पांच ही पकवान हकरी हकरी सामग्री आपे खरीद सको। पर अपने भूख नी लागे तो? हाँ, भोजन तो घणा ही पड़्या, पण भूख नी वे तो खाणा हारे कोनी। और ठाकरा जी रुपयों आपे हकरी हकरी सामग्री, पूजा री सामग्री खरीद सको, अगरबत्ती, माली पना, हर चीज ला सको, लेकिन भगवान ने रुपयों नी ला सको। भगवान ने अगर प्राप्त करना है, तो अपने भाव सही जी, भगवान रे प्रति प्रेम सही जी, तो ही जो अपने माथे भगवान राजी होई। तो सेठ जी रे औलाद नी, जणो सेठ जी अटी अटी कोई बूढ़े ठाडे मिनखों ने पूछ्यो, कोई साधु संतों ने पूछ्यो, ज्योतिषी ब्राह्मणों ने पूछ्यो, कह्यो भाई मारे घर रे में संतान नी है, बाकी कोई चीज री कई कमी नी है, पर मारे घर रे में औलाद तो है ही कोनी, औलाद रो मारे घर रे में घाटो है। जणो कोई साधु संते रस्तो बतायो कि भाई सेठ जी रुपया टका तो थारे कने घणा ही है, पर थे कदी पुण्य कियो, कदी धर्म कियो? आप जण रुपया भले कने किता ही हो, अगर उणे मूं धन है जो कुछ दान नी दियो नी, तो वो धन कदी पवित्र नी हो। सेठ तो कहे, मैं धर्म ना, मेरे घर हाँ। धर्म ही कोई है, मैं धर्म। अब है जको देखो, आप जणो कहे नी कि मन पवित्र हरि री भक्ति करो, यानी तन पवित्र सेवा करो, कर धन पवित्र दान। दान। अगर शरीर पवित्र करनो वे तो बूढ़ा बुजुर्गों री सेवा करनी, माँ बाप री सेवा करनी, भगवान री सेवा करनी, उणूं है जको अपनो शरीर पवित्र हो जावे। तन पवित्र सेवा करो, कर धन पवित्र दान। दान। धन ने अगर पवित्र करनो वे तो उणमें कुछ हिस्सो दान में देनो पड़े। दान देनो। मन पवित्र हरि री भक्ति करो, यानी ओ मन पवित्र करनो वे तो भगवान री भक्ति रे में लगा दो। भगवान री भक्ति में। और इण विध होवे कल्याण। अब भगवान री भक्ति रे मो सेठ जी ने कह्यो थे जीव लगाओ, कुछ दान पुण्य करो, नाडी निवाण बोरो, एन कोई तिरसे ने पानी पाओ, भूखे ने भोजन दो, गऊ ने रोटी दो, कुत्ते ने बाटियो दो, मतलब दान पुण्य करता रहो। उणूं है जको थारे पेड़ी रो पुण्य वधी, थारे घर रे मो फायदो हो जाई, थाने भगवान हेर माटी जरूर दे। अब एक कहे नी कि माया दासी राम री और संत राम के दास, दोनों बातों बने नहीं बहन भाई घरवास। माया दासी किणी है? भगवान री। और संत दास किणा है? भगवान रा। जणो आपस रे मो दोनों री गनो कऊं होयो, माया रे संतों रे? बहन भाई रो। यानी बहन भाई रो कदी घरवास नी हो सके। इण वास्ते जण भक्ति करी है तो उणो लोभ लालच हैंग दूर गयो परो। और जिण लोभ लालच और इणे मो रिया है तो वो भक्ति होई कोनी। और भक्ति किने के? भक्ति एक ऐसो रस है जको भूख रे मो प्रवेश करे तो वो एकासणो हो जावे, वो व्रत बन जावे। और भक्ति भोजन रे मो प्रवेश कर ले तो वो भोजन भोजन नहीं, प्रसाद बन जावे। और वा भक्ति अगर व्यक्ति रे मो प्रवेश कर ले तो व्यक्ति व्यक्ति नहीं, वो मानव बण जावे, मिनख बण जावे। और आ भक्ति पाणी रे मों, जळ रे मों प्रवेश कर ले, तो जळ है जको चरणामृत बण जावे। जी, बिना चरणामृत बणे। अब आ संतों रे मुंडे री आ वाणी हुणी सेठ जी उण दिन ऊं भगवान री भक्ति हुरू कर दी है। अब ठाकरां जी बा भगवान री भक्ति हुरू करी है, जणो आप जाणो धन री होळे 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 हानि हो चुकी। आजकल देखो वाणियो है नी, सेठ लोग पुन उतरिया करे। एनी वोरे कने धन भले कम वो ज्यादा वो, बे जो ज्यादा हूं ज्यादा पुन करता रही। पुन करणे हूं पेड़ी रो पुन वधे ने पायोड़ी हमेशा आडी आवे। आडी आवे। सेठ जी आपरे पुन करण ढूक गया, गाय ने रोटी देवे, कुत्ते ने रोटी देवे, सिड़ियों ने सुगो देवे, सिड़ियों ने पाणी पिलावे, नाडी निवण बोरे। अब यूं करते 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 12 महीना, 2 साल सेठ जी अण तरीके हूं हालिया है, एन सेठ जी के सोनो हो है। अब सेठ जी रे बालक जन्म्यो, सेठ जी मन रे मों राजी हुआ। अरे। आज भगवान मारे हामी जोयो, एन मारे घरे है जको बालक जन्म ले गयो। अब अठी अठी सेठ जी गळियों गळियों रे मों गुड़ वेंटीज्या है। एन कई है जको ब्राह्मणों ने भोजन करायो है। सेठ जी बहुत बड़ा राजी हुआ। और सेठ लखनलाल रे पुत्र जिणरो नाम धरायो विष्णु। विष्णु। अब उण लड़के ने विष्णु विष्णु केवे, एन लड़के रो लाड राखे, एन लड़के ने जको होरो राखे घर रे मों। लड़को ज्यों है जको तिल बढ़ंतो जव बधियो, बधत बधत बध जाए। कोई तो तिल बधे नो जव बधे। हाँ, लड़को बड़ो वे, बड़ो होयो जणो सेठ जी रे काम रे मों हाथ बटावणो हुरू कर दिया है। अब देखो, आप बूढ़ियों ने सबों ने पतो है, पहला री टाइम रे मों मिनख यूं कहता कि 120 साल री उम्र होती। कहो, इण इण जग में जन्म लियो, एन 5 वर्ष तक दूध पियो। पियो। वर आया 10 न खावण पीवण में आयो रस। रस। 10 साल रो वे जणो पछे खोड़ी लाई, बीजी उने याद आवे के इण में लूण कम है, ओ हाग कड़क राख दियो, इण में झोल हलो कर दियो, इण में खापा घणा है, ओ कड़क राख दियो, वो हतरे खूंसणा काढ़ना हुरू कर दे। हाँ, वर आयो 10 न खावण पीवण में आयो रस। रस। वर आया 20 न पगे सड़गी रीस। रीस। 20 बर रो ठाकरां जी वे नी, जणे उने जको री आवणी हुरू वे। हाँ। अब वर आया 25 न हमें आयो ब्याव न केड़ी फसी। 25 साल रो वे जणो हगई हगपणो जावे न ब्याव आवे जणो पछे विचार करे हमें 2 रुपया पे कमाया नी तो हमें अब लाओ कठो। वर आया 30 न पगे ढळगी रीस। 30 वर रो आदमी वे जणो उने आप जाणो री है जको दूर हो जावे। उने ठा है गुमने जी ने दोहा कर कह दिया तो काले गुमने जी रो काम पड़्यो जणो गुमने जी अपनो काम करे कोनी। एन ठाकर जी नाराज कर दिया तो अपने ठाकर जी को काम पड़ी जणो अब ठाकर जी अपनो काम। एन माथे जवाबदारी आवे जणो री बोलने कम आवे ढूके। वर आया 40 न काठी कसीजी गाळी। 40 वर रो मिनख वे जणो उने माथे औलाद ही मोटी होण ढूके, होश वे, टाबरों रे गहणा गोटा करावणा है, टाबरों रो हगपण करणो है, गनातों में जाणो पड़ी। हाँ। अपने जको ओ काम हमें हुरू करो। घरे आया तो हाँ, घरे आवोड़े मनक री हबूरी राखणी पड़े। जौन कीकर साड़ो। एन अपने मारवाड़ में केड़ो नेम है, घरे आयो न माज आयो। माज आयो। अपने अपना ते अठे रीतो है एड़ी। वर आया 50 न पेस पड़िया कस्सा। पूरा कस्सा अभी ऊपर कहीं वो बोल। हाँ, 50 वर रो मिनख वे जणो उठे जणो कड़ियों रे मो कटीड़ा पड़े, गोडों रे मो कटीड़ा पड़े। पोरो पलटियो पूंदमा धूजण लागा गात। अरे डगतो हाले डोकरो लकड़ी लीधी हाथ। अरे लकड़ी लीधी हाथ, कमर में वळिया कूबा। अब नी गोडों रे मो गाड, कीकर वो हमें ऊबा। ऊबा। सलता फरता डगे पड़ो, कठे राखसो हाथ। हाथ। अरे पोरो पलटियो पूंदमा धूजण लागा गाल। गाल। आप जाणो, ओ बुढ़ापो तो आवे रो न पछे हकीकत बुढ़ापो ही है। है। जवानी तो 4 दिन री आ जाती रहे। और म्हारे गुरु महाराज कहता कि संसार रे में तीन चीजों एक बार ही मिले, माता, पिता और जवानी। ए दोबारा कदी नी मिले। मिले कोनी। पछे पछतावला। वर आया 60 न बारे ढाळो खाट। 60 वर होवे जणो बाबे ने घर रे मो कोई हाका करे कोन करे, हूँ आवे आप ही कोई। आवे कोन। मारो मासो तो बाहरले पाए ढाळ दो थोड़ो सेटी। मूं तो मारे उठे हूतो रेवूं। वर आया 70 न भूल गया मंत्र। मंत्र। 70 बर रो बाबो वे, जणो बासा ने पोंतरो पड़नो हुरू वे, जको लारली कोई बात वे, जको पोंतरो पड़ी। पोंतरो याद ही को वे। एन बैठा बैठा यो विचार करी केन के बाबो तो एकला बातों करे, एकला बातों नी करे, ने बे लारली बातों याद करे। करे कहूं बे याद नी आवे। वर आया 80 न हमें बाबे में केड़ी। 80 बर रो वे जणो नी तो यादगिरी आवे, नी टाबर कहणो मोने, दोंत मुंडे रा पड़ जावे। वर आया 90, बाबे रो शरीर और गाबा नी हंबे। नींव वरावे जणो आपरो शरीर ने गाबा ही हमणो बहुत मुश्किल काम है। वराया हो, एन पोता न पड़पोता पूछे बाबा अगली बातों को। हमें बाबे ने याद कोनी के कहूं। बाबे ने कईं याद ही नी। वराया 110, एन बाबे ने आयो खावे पीण में राबड़ी रो रस। अब दांत तो मुंडे में वे कोनी, एन वो दळियो ही पीणो पड़े। वराया 120, न बाबे छोड़ी मोसेरी। आ 120 वर री उम्र बतावड़ी। अब सेठ है जको लखनलाल रे मोटियार, विष्णु कुमार, आप जणो 22-23 साल री अवस्था में। 22-23 साल री अवस्था में होयो अन सेठ जी कह्यो, बेटा, हमें थारो हगपण बीजो कठी करो, पूछताछ करो, अन थू मारे एक ही बेटो है, अन भगवान भाटे री फूल लगा दे, एन 40 वर्ष री उम्र रे मों मने बेटो दियो है, एन आज तो बहुत बड़ी खुशी री बात है मारे तो। एन मैं तो भगवान माथे राजी हूँ, भगवान री भक्ति करो, एन थारो हगपण करो। उण लड़के कह्यो, पिताजी, हगपण मारो भले करो, कईं कोनी, पर मैं 10 साल तक ब्याव करणो नी चाहूँ। हाँ, 30-31 बर रो, 32 बर रो हूँ, जण मैं मारे ब्याव कर लो। एक करूँ, मैं कठी परदेस कमावण ने जावणो चाहूँ। बारे जाऊँ, कोई धंधियो करूँ, एन एक करूँ जो मने बारे जाऊँ। अब उण लड़के ने लखनलाल जी कह्यो, बेटा, तू बारे जावे तो ध्यान राखजे, बारली जो रीतों अलग है, तने जानकारी वे तो जाजे। जणो विष्णु कह्यो कि मारे एक मित्र है जिणरो नाम है अयोध्या प्रसाद। वो सेठ रो लड़को है, एन मारे उणे हाथे गहरी मित्रता है। अब मित्र ही घणा प्रकार रा है। कई मित्र, कई मित्रोलिया, ताली मित्र अनेक। अरे विपदा पड़्यो दुख वेस ले, बे लाखों मोय एक। दुख रे मों काम आवे वही मित्र है। एन दुख रे मों भाग जावे तो बा कोई मित्र है को। तो भाई थारे मित्र वे तो उणे हाथ ले जा। ओ विष्णु सीधो अयोध्या प्रसाद कने जान कह्यो, अयोध्या प्रसाद, मैं बारे काम माथे जावणो चाहूँ, थे मारे भेळा हालो परा। जणो उण कह्यो, भेळा तो हाल जाऊं, पण पासा तो मारो यो विचार है के 12 महीना, 2 साल, 3 साल काम करना हो। जणो उण अयोध्या प्रसाद कह्यो, आ तो बहुत ही बढ़िया विचार है, 5 वरों पासा पे आवां। अब ये दोनों मित्र है जको हाथे हाथे रवाना हो गया। आजकल तो साधन घणा ही है, जाणो वे उठे ही साधन है। अने पहला री टाइम रे मों साधन कठे, मिनख तो पाळा बेवणो पड़तो, साधन तो होतो आपको कोई साधन नहीं हो। अब ये पाळा पाळा रवाना होया, बेवतो, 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 महीने भर हूँ घणा सेठी गया परा। अब वे ठाकरा जी सेठी गया जणो एक गांव रे मों गया। एन अयोध्या प्रसाद विष्णु दोई आपस में गहरा मित्र, एन दोई आपरे माँ बाप रे एक एक ही बेटा। बेटा। मोबी हा दोई। एन दोई है जको हागी उम्र रा हा, हम उम्र रा, दोई काम माथे भेळे भेळे ही गया। अब गांव रे मों पूछ्यो, म्हारे कोई धंधे लागणो। अठे कोई काम काज वे, कोई धंधो वे तो म्हारे अठे लागणो। ठीक है। जणो मिनखे बतायो, भाई, अठे दाव जठी धंधो है कोनी, हमें एक करोड़ी दस सेठ रेवे। उणे कने नौकर आयो खटे। आयो खटे, जावण ने वारू तो पहला महीनो पहला छुट्टी मांगणी पड़े। थे उठ जाओ परा। ए अयोध्या प्रसाद विष्णु दोई आप जणो दे उण हेठो रे घरे। हेठो रे घरे जको आगे में बहुत बड़ी मोटी दुकान। दुकान रे मों सेठ जी बैठा है जको किराणे रो, कपड़े रो, कई प्रकार रो धंधो उठे मोटो। हाँ। अबे जको जान सेठ जी ने कह्यो, सेठ जी, मैं धंधे लागणा चाहूँ। सेठ जी कह्यो, गाँव की हो? मैं तो बहुत बड़ा दूर हूँ आया, परदेसी हूँ। वा बहुत बढ़िया परदेसी हो, धंधो मारे अठे घणो ही है। पण पढ़ाई बीजी कितनी करियोड़ी है? कह्यो, हेठो, पढ़ाई घणी तो करियोड़ी है कोनी, पण थोड़ी दुकान संभाल। मारे घरे पिताजी धंधो करता, व्यापार करता, वारो धंधो मैं संभालता संभालता आयो, मैं ही दुकान थोड़ी संभाल ले। अब उण अयोध्या प्रसाद ने तो कह्यो, भाई थे संभालो दुकान। विष्णु ने कहे, थू? कि आप कहो जो कर ले, पढ़ी लिखो ठीक है? ठीक ठीक आवे मने पढ़ाई, हिसाब किताब कर ले? कि हाँ, अच्छी तरह कर ले। अब उण विष्णु कुमार ने हिसाब माथे बैठा दियो। अब सेठों दोनों माथे भरोसो कियो, दोई है जको आराम काम करे, पगार अगार कईं तय नहीं करी। भगवान रे भरोसे वे रिया, भाई सेठ जी दे जकी पगार पे ले। एक दूजे विश्वास। हाँ, एक दूजे परदेस गया पुटिया में उठे कहूँ तय करणो, ए दे जकी ले ले पगार। हाँ। अब जो 12 महीना काम कियो, 12 महीना काम कियो, विष्णु अयोध्या प्रसाद ने कह्यो, अरे, आपे तो पगार तय करी कोनी। घरे माँ बाप अडीक राखी। अब देखो, माँ बाप किनी अडीक नी राखे। टाबर काम माथे जाई, उणने माँ बाप तो हो राखी। हो राखी। भाई, ये काम माथे जावे, 2 रुपया कमा नी लाई। तो हो राखी, पण आपां तय की कोनी, हाँ। नी दे। ए जको तय करी कोनी, 12 महीना होया, हेठों ने हळे एक बात करी हेठों। 12 महीना हो गया, पगार री कोई थे तो बात ही को करी। के थे बोलो पगार किती लेवो? हाँ। के मैं तो कईं नी बोलूं, थारे अठे रात दिन दो जकी पगार मने दे दीजो। तो के थारो रेसो को राखूं नी, थारी पगार में थे केवो जकी दे दो। एन मारे अठे हाले जकी खोमी राखूं, थाने बत्ती देऊं, कम में दूं कोई। अब सेठ जी कह्यो ने बे आपरे धंधे लाग गया। पाछा धंधो ही करे बस। 12 महीना बीता, 2 साल बीता, 3 साल बीता, 5 साल बीत गया। 5 साल में अयोध्या प्रसाद कह्यो, विष्णु, हमें आपणे हालणे में ठीक है। हमें हालणे में ठीक है। अबे 5-5 साल अठे धंधो कियो, हेठों कनूं पगार मांगी कोनी, देई कि नी देई। आज आप मांगो, एन पछे आपणे घरे हाल जाओ। अब 5 साल हिसाब किताब करणो कह्यो ने हेठ जी कह्यो, थारे पगार है, आए जको महीने 300 रुपया थाने एक आदमी देऊं। दोनों रा 600 रुपया हो जाए। हाँ। कीकर घणी? के पगार तो घणी है। तो हमें मारो कहणो मानो, थोड़ा दिन भले धंधो करो, मारे धंधो थे आयो पूठी धंधो बढ़िया हाले। हाँ। पहले एड़ो धंधो मारे हालतो कोनी। हालतो कोनी, थारे में मेरे लाभ एन थारे हूँ मारे लाभ है, अपने देखो काम है, बीजा एक करणा में आपस में मेल खावे ने मिनख रे। मेल खाई। वर्ग मेल खावे जणो काम वे, काम रे ने कर्म रे मेल खाणो सीजे। बीजो कटी कटी देखो, हाऊ बू घणी लड़ी जाए, भाई भाई लड़ी जावे, बाप बेटो लड़ी जावे, दोस्त मित्र आपस में लड़ी जावे, पाड़ोही लड़ी जावे। क्योंकि बोरे आपस रे में हबाव नी बैठे। माँ बेटो लड़ी जाए, बाप बेटो लड़ी जाए। हबाव नी बैठे ना आपस में, जण बोरे घर रे में लड़ाई और झगड़ो है। बूढ़िया कहता ने वर्ग को मिले ने, एक रे हिरणी होवे ने बीजोड़े सिंह वे, तो बस वो तो सिंह तो धारे कोनी, वो तो खाणे री कोशिश करी। अब सेठों रे ने उण दो ही नौकरों रे आपस में हगड़ी है जको मेल मिलाप। एन अयोध्या प्रसाद विष्णु ने कह्यो, अबे धंधो भले करो, घड़ी घड़ी आई जे कोनी, धंधो ठोकरा ही बोकरो। 10-12 साल धंधो करो, पछे आपे हालो। अब वो विचार ही नी कीनो कि मारे दोनों री माँ बाप बूढ़ा है घरे, बे अपनी अडीक में बैठा है, आपे 3-4 साल रो केन आया। टाइम माथे नी जाओ तो बे जको रो रो मर जाई माँ बाप। 12 साल बोए उठे काट दी। भले ही काटे। 12 साल हूँ सेठों ने कहे, सेठों हमें मारो हिसाब कर दो, हमें मने घर जाणो। हाँ, हाँ। हेठो कहे, भाई, थे 12-12 साल हूँ हमें ना तो थाने नी दे सकूं, हाँ। पण 1 महीनो थाने मारे तरफ हूँ को थाने रुकणो पड़ी। हाँ। क्योंकि थारे जगह आदमी तो मने लाणा पड़ी। हाँ। थे एकदम गया तो मारो धंधो तो बंद ही हो। बंद ही हो, मने तो मैं ताळो देणो है। अब वे महीनो भर के देख्यो, भले रुक जाऊं। 1 महीनो रुक्यो ने हेठों रे आदमी आया। एन आदमी आया, अन सेठ जी जको बोरो पाई पाई रो, जको रुपये रुपये रो हिसाब करन कुमना जी पूरो दे दियो। 1 रुपयो नी राख्यो उण हेठ। बहुत बड़ो ईमानदार मिनख। ईमानदार मिनख मिलियो। ईमानदार हो। अब वने रवानो होर कह्यो, देखो, जद कदी थारे धंधे माथे बारे जावता वो नी, तो मारे अठे आजो। हाँ, बीजी के मत जाजो। अरे। एन 2 रुपया सहीजे तो मारे कन लेन जाजो। हाँ, हाँ। के ना सा, मारे अणो बता 2 रुपया नी सहीजे, घणा। पगार में जोड़न दो। अब वे 12 साल री पगार है जकी ले परी, वे आपरे जको एक ही पोटकी रे में घाल दी। कि आप दोनों मित्र भेळा भेळा जाणो, आपणे को घर जाना हाथ कर देवो। हाँ। एक ही थैली में परी घाल, एक जणे जको कड़ियों रे बांध दी। एन रात वे उठे रुक जावे, हूतो वे जके रे कड़ियों रे बांधे, एन जागतो वे जको खाली ईं जी फिरे शौक पे। बे यूं करता करता 4 घंटा ओ हुए, 4 घंटा ओ हुए, अयोध्या प्रसाद विष्णु दो ही रवाने हो गया। अब वे बेवतो बेवतो आधे टेक गया ने एक कोई गांव आयो। गांव रे में सेठ साहूकार री दुकानो। एन उठे जान आपरे जको आपस में बात करी को आपे घरे जाऊं, 12 साल हूँ। 12 साल। तो कईं तो माँ बाप रे वास्ते लेन जाऊं आपे। लेन जाऊं, आप कईं टाबर लेन जाऊं कईं। एन माँ बाप रे वास्ते कईं लेन जाऊं जणो वण अयोध्या प्रसाद कह्यो कि टाबर वे जक घरे वे जणो माँ बाप तो लावे, पण आपे माँ बाप रे हारू ले जाऊं कहूं। विष्णु कह्यो, और आपरे ले जावण में घणी चीज है। माँ बाप रे हक री पगरखी लेन जाऊं अठूं। घणा राजी होई। आपे जको धोती, साफो, कपड़ो, पूठियो, साफो लेन जाऊं, अपणा माँ बाप घणा राजी होई, बारे वास्ते कपड़ा लेन जाऊं। तो के हालो हेठों री दुकान। वे ता एक मौसी री दुकान ही बढ़िया है, जको दोनों ही माँ बाप रे वास्ते पगरखियों खरीदी। पगरिया लेन पैक करान ले ली। आगे कोई हेठों री दुकान ही बढ़िया, हेठों री दुकान रे मो। हाँ, आजकल तो देखो बहुतों घणी है, देखो कई तरह रो कपड़ो है, डिजाइन है। पहला इतो कपड़ो को मिलतो न? पहला एक ही हो। एक दो जड़ा, दो प्रकार रा कपड़ा जको लेणा जको ले लेता। हाँ। अब है जको वो दोनों री माँ बाप रे वास्ते कपड़ा बीजा ले, हिसाब किताब का, हेठों ने कहे, थारो हिसाब कितो होयो? सेठों कह्यो, ठाकरा जी, मारे तो के भाई ये 3 रुपया होया। वह जको कड़ियों मूं बा पोटकी खोली है। हाँ, हाँ। 3 रुपया दे। हाँ, 3 रुपया दे बे जको उठूं आपरे सामान हैंग भेळो कर दियो, कपड़ो ले लियो, कपड़ो ले रवाना हो गया। पर ठाकरां जी, एक बहुत बड़ी भूल होगी। भूल बा हुई कि बा जो 12 साल री कमाई जकी हेठों री दुकान रे में छूट, हेठों री दुकान में 5 रुपया। मेल जाए 5 रुपया। अब वे तो दिन रात तो ध्यान दियो ही कोनी। बे बुआ गया, बेवतो, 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 आगे आगे बुआ जावे। गांव आप जाणो 20-25 किलोमीटर दूर गया न होंज पड़ी न कह्यो ले हमें रोटियों बीजी बणावो न जीम न जको हू जावो न धन रो ध्यान राखजो। एक कड़ियों रे हाथ दियो न के पोटकी उठे है ही नहीं। अब वा पोटकी उठे है ही नहीं। के वो न मती वो पोटकी है जको हेठों री दुकान में छूट। हमें हालो पासा। पासा हालो जको पोटकी लेन आओ। अयोध्या प्रसाद कह्यो, एंदो एरियो है ना, आपणे पोटकी नी दीनी तो। अरे तो 12 साल आपे धंधो कियो है, 12 साल री पगार है, दोनों री भळे। एन आपणे नी दी तो आपे घरे जान मुंडो कीकर बताओ। एन विष्णु ने अयोध्या प्रसाद दोनों उठे जो पासा रवाना हो गया। हाँ, रात भर बुआ जणो दिन उगे परभात रा दुकान तक पूगा। दूजोड़े ने हवार दुकान रे धके बैठा, सेठ जी आपरे 9 बजे हिनाना पाड़ा करन आया। पहले के दिन तो आया जणो सेठ जी हेलो कियो के लो आओ, आओ, थोरे कांई लेणो। दूजोड़े दिन सेठ जी बोने बैठा देखे, बोने बतलाया आप ही। दुकान खोली, फटाफट झपटी मारी, सफाई करी। सफाई बीजी कर, अगरबत्तियों करन आपरे कुर्सी रे माथे बैठ गया। ए बारे बैठा बैठा विचार देखे रे, काले तो सेठ जी हेलो कियो और कनूं कपड़ो खरीदियो। आज सेठ जी आपणे बतलावे नी, इणरो मतलब तो ओ है कि धन तो और अपणो और कने है न हैंग ठा है। जणो को बतलावे। हाँ, ए उठ न बैठा हुआ जान सेठ जी रामा सामा कीना। सेठ जी के बोलो, कांई लेणो, कांई लेणो? के लेणो तो कांई कोनी, काले मैं थारे कने तो कपड़ो लियो, कपड़ा तो घणा ही ले जावे, कई ग्राहक आवे, कई ग्राहक आवे, पण मेरे कने ओ कपड़ो जो ओ कपड़ो थारे तो लियो, तो होयो कांई? सही कोनी कपड़ो? कपड़ो तो सही है, पण थारे उठे मारी एक वस्तु रह गई। री कहूं के 12-12 साल री मारे दोनों री कमाई है जकी अठे रह गई। सेठ जी कह रे झूठो, कूड़ सो। अब सेठ जी रो तो उठे जको घर हो। एन सेठ जी बारे बूकिया पकड़ पकड़ धक्का देन बारे काढ़ दिया। अरे वे पासा फुरन कह्यो रे सेठ जी, मारे 12-12 साल री कमाई है। हाँ। मिनख तो हाथ हूँ दान देवे, एक मारे अगोतर आडो आई। हाँ, एन थे मारे 12-12 साल री कमाई है जको खाओ। हाँ, सेठ जी दे दो। नी तो नी कितना ही जन्म ले हो तो आप जाणो ब्याज सही थाने जको पासी देणी पड़ी। एन भगवान ने ठा है ब्याज एक री मती लगाई, एक दो री मती लगाई, एक पांच री मती लगाई। ढूकी जको ब्याज लगाई, वो ब्याज लगा थाने रुपया पासा देणा पड़ी। हेठ के जावो घणी जेज वे। मारा रुपया नी घटे तोने। जणो बे आपस में हमें जो यार मुंडा उतार बे उठूं रवाना हो। अब उण अयोध्या प्रसाद विष्णु रे थापी दे मारो मैं ढांढस बंधायो, तू भरोसो राख। गी तो गी, अपणे हाथ में कमावड़ी है, ने भळे कमाओ। अबे घरे हालो, विष्णु के हूँ तो मरियो ही घरे हालूं कोनी। हूँ घरे हालूं तो माँ बाप तो मुंडो की बताओ। एन अयोध्या प्रसाद कह्यो, थे घरे नी हालो जणो एकलो हूँ जाऊं जणो मने कहूँ कही। एन मने तो घरे जाणो पड़ी, मारा माँ बाप बूढ़ा है। विष्णु कह्यो, बूढ़ो में तो मारे माँ बाप में कमी है कोनी, पर हूँ भेळो हाल नी सकूं। हूँ तो मारे जको अठी देखूं, मौको मिल्यो जणे सेठ कन रुपया पासा लेन छोड़। अब अयोध्या प्रसाद तो घरों में रवाने होण ढूका, उण विष्णु कह्यो कि रुपया मिलिया जणो भाई थारा ही लेन आऊं, पण मारे माँ बाप री सेवा थने करनी पड़ी। करनी पड़ी। जेड़ा मारा माँ बाप है, वे थारा ही माँ बाप है। एन मैं अठे रुकूं, थारा पया मैं उठूं लेन आऊं। मने मिलिया जणो लेन आऊं, मारे माँ बाप री सेवा थने करनी पड़ी। तू थारे कह दीजे के धंधो करे न पसे जको पासा आप ही आ जाई। ओ अयोध्या प्रसाद तो आपरे घरे गयो, घरे जान आपरे जको माँ बाप हूँ मिलियो, एन उण विष्णु रे माँ बाप मिलियो, विष्णु रे माँ बाप पूछ्यो, रे बेटा थू पासो आयो रो, मारे जायो कठे? के विष्णु भळे उठे धंधो करे, बढ़िया धंधो है, पसे वो पासो आयो। एन थे मारा माँ बाप हो, सेवा थोरी हूँ ही कर ले। ठीक है। अबे जको आपरे स्यारी माईतों री सेवा करे। विष्णु आप जणो दुखी इंसान, प्यास लागी, रोटी भावे नी, माथे तावड़ो पड़े, दन री बदोण एक गांव रे मो गयो अन पाणी पीणो उने। उण गांव रे गूंद रे एक कोई कुओ। ठीक है। गांव हैंग री पणियारी उण कुए माथे पाणी लेवण आवे। ठीक है। हाँ। दन री बदोण एक उतावळ ने मो कोई पणियारी पाणी लेवण वास्ते आई, अड़ने जको विष्णु उण कुए रे पास माथे पूगो। अब सड़ी कहूँ, एक सड़ी रे मो स्यार लोटा पाणी आवे। एन वेरो है जको ऊंडो आप घणो 60 हाथ रो वेरो। सड़ी हूँ बा पाणी हींसे, एन 8-10 बार वो पाणी हींस्यो, जणो जार मूंडो घड़ो भरीज्यो। ठीक है। एन वण विष्णु कह्यो, भाई, मने पाणी पावे कन। के पाणी तो भाई मने वेळा है नी। मैं तो उतावळ में आई हूँ, मारे तो घरे टाबर रोवे है न उघाड़ो छोड़न आई हूँ, मने तो जाणो पड़ी पासो। आ सड़ी है जो मो नोख न बारे खोसूं, मने 5-7 मिनट टाइम लागी। हाँ। इण वास्ते मने वेळा है कोनी, हूँ तो जाऊँ मारे घरे। पणियारी तो बाप रो घड़ो ऊंचान घरे गी परी, ओ है जको तिरो मरतो उठे खत्म हो गयो। विष्णु। वो जको तिरो मरतो खत्म होयो, आ पणियारी घरे गी ने आपरे टाबरों ने जिमाया, अड़ने जको सोम रे समय में बा सूती नी। हूती हूती ने एक विचार आयो। आज मैं उण मिनख ने पाणी नी पायो। आवो, बेवो, पीवो पाणी, ए तीन बातों मोल नहीं होणी। आवते ने आवकार, सा पाणी री मनवार, बिसावणो देणो, पाणी पावणो, ए तो हेंगूं पहला देणी सीजे। एन उण मिनख ने तिरो राख दियो, पाणी नी पायो। आ रात भर नींद आप नी आई उणे। परभात रा बा जको पाणी रो मसकन रवानो, एक वो आदमी है कठे। परभात रा बा वेरे रे कने इनके आदमी खत्म। आ भगवान नूं प्रार्थना करन की, रे भगवान, ओ आदमी खत्म होयो तो खाली मारी वजह। मैं अने जको सळू भरियो पाणी पाऊं तो आदमी खत्म नी वे। अबे जको बा रोती रोती बैठी बैठी है जको उन्हें हा निकळ, पणियारी खत्म हुई। अब आ पणियारी खत्म हुई, एन अड़ने जको वो सेठ जको बे रुपया हजम किया नी, उण सेठ रे घरे जको एक बालक जन्म लियो। बालक जन्म लियो, वो बालक कुण हो? वही लड़को विष्णु, जको खत्म होयो, एन जिनो जको सेठ धन गायब कियो, वही विष्णु है जको उण सेठ रे घरे जन्म ले। अब सेठ रे घरे जन्म लियो, आपे पहला बात करी कि रुपया है जको कीकर पासा सुकावे। अब उण सेठ रे घरे जन्म लियो, सेठ जी बहुत बड़ा राजी हुआ। अरे भाई, खुद री औलाद, आप जणो देखो, आप जेड़ी परा हमजणी, एन मिनख रो किणी अनादर नी करणो। कुएं ने कुओ नी मिले, पण मिनख हूँ तो कदी काम पड़ जावे। कदी मिनख हूँ खाटी नी बांधणी, मिनख ने कदी दुख नी देवणो। हाँ। जे मिनख ने दुख दियो तो, निर्दोष ने दुख दियो तो भगवान आप जणो कठे ठोड़ नी है भगवान ने घरे। अब वो लड़को बड़ो ओंडू को 15 एक साल रो लड़को होयो। अरे। एन लड़को दिखण में दिए 20 साल रो वे जणो। सेठो देख लड़के रो कठी हगपण कर। एन फिरता, फिरता, फिरता जको अच्छो घरणो, एन उठे जान लड़के रो हगपण कर दियो। अब लड़के रो हगपण कियो, लड़के ने परणायो, पोतायो, बींदणी घरे लाई और सब तरह खुशियों, कोई बात री कई कमी नी। अब जको आराम में रेवे। अड़ने तो ए जको सेठ सेठाणी बे बूढ़ा होया, अड़ने वो लड़को बीमार पड़ गयो। लड़को बीमार पड़्यो, सेठो कने पइया घणा। एन मूंगा मूंगी दवायां, मूंगा मूंगा वेदिया बुलाया। हाँ। अबे जको मूंगा मूंगा वेदिया बुलाया है, एन वेदिया परा बुला, उन्हें इलाज घणो ही करायो, पण उन्हें तो जो कोई प्रकार इलाज होयो को नहीं। इलाज होयो नहीं, सेठो जी रो घर धोन धोलो हो। सेठ जी रे घर में जिती धन संपत्ति हा जकी है। अंत रे मो जा थाको न लड़को है जको मरणासन्न अवस्था में आयो। अब वो खत्म होण ढूको, सेठ जी कह्यो, रे हमें थारे कई इलाज कराऊं? के कई इलाज नहीं कराओ, इलाज तो मूं करने आयो जको मैं इलाज कर दियो। थे कई इलाज कियो? के सेठ जी याद करो, आज हूँ 15-16 साल पहला री बात है। थोरे उठे दो आदमी कपड़ो लियो, सामान लियो, 12-12 साल री कमाई थोरे उठे पोंतर में गया। बीजोड़े दिन आया जणो थे भद्दी भद्दी गालियां दीनी, थे नीस कह्यो, थे धक्का वाया। एन थे जको रुपया पासा को दिया। मैं तो वही आदमी हूँ, थोरे घरे लियो जन्म। थोरे घरे जन्म लियो, एने रुपया थोने कर दिया कंगाल, हमें मारो जको हा निकली, मैं तो अठूं हमें जाऊं। रवाना हूँ। सेठ जी कह्यो, बेटा, मारी कोई गलती हुई वे तो मने तो सजा तू वाजिब है दे, कई कोनी। पर आ पराये घर रो टाबर लायो, इन्ने तू सजा क्यों दे? सेठ जी, थने जिण बात रो पतो। आ जो औरत है नी, आई अण्णो ही है जको अणी मारे हाथे बहुत बुरो कियो। आ मैं जको तिरसो हो, पाणी मांग्यो ने मने पाणी को पायो। जणो मैं प्यासो है जको मैं खत्म होयो, एन आई मने खत्म होड़ो देख आई खत्म हो गई। जको आ हागी नारी है, अन बीजे रे घरे जन्म लियो, एन इनो ब्याव है जको मारे हाथे होयो। अब इण मने पाणी नी पायो, जने उनी सजा तो मिले इने, एन थे रुपया गायब किया, जने आ सजा मिले थने। इयो कारण वो लड़को तो खत्म हो गयो। अब सेठ जी रे तो हाथ बळिया न होळाई चलिया। सेठ जी रे हाथ में कई नी रियो। घर धोन धोळो हो गयो, नी तो बा खुद री कमाई री, आप जणो को नी, 1 रुपयो लादे अन घरे निंदाणू पड़िया, उण भेळा नोख दिया, तो निंदाणू नहीं लेन जाए। इण प्रकार 99 रुपया लेन जावे। अठीने है जको वो विष्णु उठे सेठ जी घरे जन्म ले नी पासो है जको खत्म होयो, एन पासो हागे ही माँ बाप रे घरे पासो जन्म लियो। लियो। 50-55 साल री अवस्था रे मो, एन उण माँ रे पेट में जको विष्णु पासो जन्म ले। बदलो लियो। हाँ, आपरे माईतों रे घरे पासो जन्म ले, एन वो हौळे हौळे बड़ो होण ढूको, एन आपरे माँ बाप 65-70 साल है जणो माँ बाप ने हमजण ढूको जणो कह्यो, पिताजी, अब लारली बात पूरी बताई, मैं काम माथे गयो, मैं हागी ज आपरो लड़को हूँ। एन काम माथे गयो, एन काम करन पासो आयो, 12-12 साल री कमाई जिकी मारी उण हेठ गायब कर दी। एन मैं खत्म होयो, पासो उण घरे जन्म लियो, जन्म लेन पासो है जको उण पूरो पूरो बदलो लियो, उण कंगाल कियो, उण बाद रे मो पासो मारो प्राण निकल गया, एन मैं पासो है जको थारे घरे पासो जन्म लियो है। थे मारा माईत हो। एन उण है जको वो मित्र हो अयोध्या प्रसाद, उण सारी बात बताई। तो भाई रुपया तो वे पासा तो नहीं आ सक्या, पण उण ने मैं कंगाल कर दियो, उण ने घर में मैं रेवण दियो कोनी। अबे जको बे आराम रेवे, एन वो आपरे बूढ़े माईतों री सेवा करे और खाया पिया राज किया। एड़ी बात ही ठाकरो जी। सही कुड़ी है कोनी। ए बदला बैर कदी नी छूटे। बदला बैर कदी नी छूटे। हाँ, जन्म तक ही आप जणो कवाड़ी रो कुत्तो बणनी हो, बदलो बैर तो सुकाणो ही पड़े। छूटे कोनी। घोणी रो बळद बणनी है जको बदलो सुकाणो पड़े। तो दोस्तों, अपणे हाथे बूढ़ा बुजुर्ग मेहमान हाँ, ठाकरो जी अर गुमनो जी बैठा है, बढ़िया होकारा लगाया, बातों सुणने रा भी शौकीन है और मिलन बहुत बड़ी खुशी हुई। और बूढ़ियों प्रार्थना है कि एड़ो आशीर्वाद सदैव बणायो राखजो। मिलांला पासा फेर कोई नई बात रे हाथे, जद तक आप सबने हरिओम, जय महादेव। राम राम सा गुमना जी। राम राम सा। बीजो होशियार हो, डोणे परसण हो? हाँ, ठीक ही हो। राजी खुशी हो? हाँ। अजी तो धक्का गाड़ी ठीक है। हाँ, तबीयत पण ठीक है? ठीक है। हमें थोड़ी मौसम है, गर्मी री तो। हमें तो गुमना जी तावड़ा ही खासा पड़ण ढूका है नी? गर्मी पड़े। गर्मी पड़े, लू ही खासी खासी हमें बाजण लागी है। तो गुमना जी, हाँ। आज आपे कई कोई बातड़ी आतड़ी ठावो? ठावो, बस हुणाओ जरा, तो हूँ आप कने आयो हूँ, बात सुणाओ तो। देखो, देखो गुमना जी, कोई कोई मिनख कई है, हाँ। पहला सतयुग हो, उण समय रे में लोग उठे सत ही सत वरतीजतो। उठे मिनख हास बात कहतो न वो ही तिरतो। अरे। हमें जो कलयुग है नी, कलयुग रे मो आप जणो कूड़ बोले जको ही तिर जावे। हाँ, हास तिरे को। हाँ, हास तो तिरे ही है, अंतिम सत्य तो सत्य ही है, सात सौ। हाँ, हकीकत में तो हास तो अंदर ही रहे है, पण कूड़ सत्य है जको हकीकत सत्य ही है, उण ने कोई दबा नहीं सके। हवे। पर जको कूड़ बोलन मिनख आप उठूं निकल जावे। हवे। कूड़ बोलन आदमी तिरने रो प्रयास करे और तिर भी जावे। हवे। तो कोई एक गांव रे मो एक ब्राह्मण देवता रहता। हवे। ब्राह्मण देवता रहता, ब्राह्मण देवता बहुत बड़ा विद्वान पुरुष हा। टीपरों रा जाणकार हा, अरे। ज्योतिषी हा। हवे। एन ब्राह्मण देवता रे जका जजमान हा नी, वाई वारे बहुत बड़ी खेती ही। अरे। अब ज्यों जजमान रे मो करई ब्राह्मण देवता जावता तो बोने जको 4-4 घंटा बैठा को होण देता नी। अरे महाराज म्हारे घरे पगलिया करो, महाराज म्हारे घरे पगलिया करो। वो के महाराज म्हारे घरे रसोई करो, पानी पियो, चाय पियो। हवे। आगे महाराज रो गांव रे में बहुत बढ़िया मान सम्मान। हवे। एक बार गुमनाराम जी कई हुयो, उण गांव रे में कोई काल दुकाल पड़्यो। पहला री टाइम रे में काल दुकाल घणा पड़ता। हवे। हमें तो देखो, 15 साल होया मिनख गायों राखण ढूका, कोरो जमानो ही जावे। हवे, हमें तो, हमें वो काल देखण ने कम मिले। कम है। पहला हर तीजो साल काल पड़तो। एक जमानो आवतो, हाँ, एक जमानो आवतो न दूजोड़ो कम आवतो न तीजोड़ो भयंकर काल। हाँ, पड़ता, हैं? पड़ता। तो उण नगरी रे मो कहूँ एक भयंकर काल पड़्यो। काल पड़्यो जणो ब्राह्मण देवता रे खेती तो बे जजमान हा। एन जजमानों रे हेंगों रे काल पड़े जणो ब्राह्मण देवता मन में विचार देख्यो। धके ही तो मिनख दुखी है। एन वारे कने जान आपी सारो मांगो, तो वे आपने कीकर सहयोग दे सके, मने बताओ। सही बात है। इण करती तो अण में भलाई आ है कि आपी कठई बारे कमावण वास्ते जाता रहो। जाओ कठई बारे धंधो करो, हवे। व्यापार करो। एन कोई है जो कोई जड़ी मेहनत मजदूरी करन अपनो पेट तो होरो पालो। हाँ, अरे तो अब काल पड़ गयो। हाँ, इयो कारण ब्राह्मण देवता है जो उठूं रवाना होया। हवे। ब्राह्मण देवता रे एक लड़को हो, हाँ। पत्नी ही। तीन जणा हा घर में सदस्य। तीनों ही आपरे रवाने हो गया। अब देखो गुमनाव जी, बेवतो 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 12-13 मील गया, जणो काया होया, सोम हुई, रात पड़ी। जणो बे रवाने होया, जणो बारे कने कोई धन संपत्ति तो कहीं ही कोनी। ही कोनी। भाई धन संपत्ति वे तो बारे कमावण ने जाणो ही क्यों पड़े? हाँ, घर कौन छोड़े? हाँ, धन संपत्ति कने कहीं ही कोनी, बे आप बारे कमाई वास्ते जावे यार, उठे रात रुकी यार। हाँ। ब्राह्मण देवता आपरे पत्नी ने कह्यो, हाँ, ब्राह्मणी ने, हाँ, कह्यो, हमके पासा आवता आओ, अठे रुको। ओ गांव ठीक है। अठे मिनख ही हकरा है, हाँ, एन आवता ही आपे अठे रुको। कह्यो पति देव, आपे तो काम माथे धंधे वास्ते जावो। हाँ। एन उठे बारे जावो, कोटा किता दिन आपने उठे रहणो पड़ी। कितो आपे काम करो, पासा कदे आओ, इन बात रो पहला कऊं ठा। हाँ, पहला कहीं ठा नहीं। एन परदेस री तो रीतों ही अलग वे, घर छोड़ परदेस जाओ, रीतों ही बदल जावे। अब ब्राह्मण रेवती रमण और ब्राह्मण देवता री पत्नी बा शीला, एन आपरो जको पुत्र, तीनों रवाना होया, बेवतो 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 आपरे गांव 25-30 मील दूरी एक कोई गांव है, नगर है। उण नगर रे मो गुमना जी कहूँ एक सेठ साहूकार घणा रेवे। सेठ साहूकार रे, बोरे कने धंधो व्यापार ही बढ़िया हो। अठी अठी रेवती रमण जान पूछ्यो कि मारे अठे कोई काम काज लागणो है, कोई धंधो वे तो कोई मैं छोटो मोटो धंधियो करो। हाँ, मने काम लगाओ। तो हमें मोटो धंधो वे जको तो एक आधी आदमी आवे तो उन्ने खट जावे। एन छोटो धंधो वे तो उठे एक आध खटे तो दो खटावणा हारे कोनी। हारे कोनी। अठी अठी दो चार मिनखों ने कह्यो, बात करी जणो कह्यो, भाई थारे धंधे लागणो है तो हमें मोटी है जको एक महाजन री दुकान है। हाँ, हाँ। उण दुकान रे माथे किराणे हूँ लगान, कपड़े हूँ लगान, हर एक आइटम मिले। हाँ, हाँ। मोटो धंधो है जो बे थाने धंधे लगाया देई। देई। उठे थे जाओ परा। ठीक है। अब रेवती रमण उठू रवाने हुआ। सीधा हमें जान हेठ जी रामा सामा कीना महाजन हूँ के राम राम है, के राम राम, आओ पधारो। आप कटे रा हो? के मैं तो परदेसी मिनख हूँ। एन मेहनत मजूरी वास्ते अठे आयो। हाँ, हाँ। मेहनत मैं करूँ, मजूरी थे दे देवो। हाँ। कोई काम काज वे तो मने ही लगाओ। के मारे तो अठे नौकर है पूरा। हुआ भाई पूरा है तो मैं मारे आगे जाऊँ। रवाना उण दुकान पूछ्यो, आपरो नाम कहीं है? मारो तो रेवती रमण है। तो आप कुण हो? कि मैं ब्राह्मण हूँ। ब्राह्मण हो तो हुआ नौकरी लगा देवो तो। अब वण ठा हो ब्राह्मण देवता है और आपे जको और हाथ करो तो हकरी कोई ज्ञान री बात ही बताई। एन महाराज रो पग फेरो ही हकरो होई न अपने धंधो रात दूणी सौगुणो होई। हाँ। अब यो कारण महाजन है जको ब्राह्मण देवता ने नौकरी लगा दिया। ठीक है। एन पगार जो भी ही, कहो थाने कितना साल धंधो करो भाई? के धंधे रो तो पहला साल कहीं करो कोनी, 12 महीना धंधो तो मैं करो। तो 12 महीना धंधो करो, थारे पगार पहला तय करो कोनी। ठीक है। जेड़ो थे काम करो नी, उण हिसाब थाने पगार दे दे। तो महाराज राजी हुआ, महाराज कहो, मारे हाथे मारो परिवार है। परिवार में कुण कुण है? मारे परिवार में मारी पत्नी है, मारो एक बेटो है, तीन जणा हो मैं परिवार में। और मारे परिवार में तीन जणा हो, बोरी रेवण री व्यवस्था थाने करनी पड़ी। तो रेवण री व्यवस्था नहीं है तो मारे घरे है नहीं। तो ब्राह्मण देवता आपरे जको पत्नी उण शीला और आपरे पुत्र ने लेन महाजन रे घरे पुगा दिया। एन महाजन रे घरों ही जकी कहो मारे तो आप बहन जैड़ी है। अन बहन जैड़ी कोनी, मैं तो करो धर्मेलो। हाँ, हाँ। 10 दिन 15 दिन रिया, एन देखो मिनख रे भेळो रहणो वे नी। चलो गुमना जी आपस रे मो हबाव मिले नी, तो ही बे भेळा रह सके। और जे मिनख रे कोई हबाव नी मिले आपस में, हाँ, तो बहु भेळो रही जे कोनी। हबाव माथे बात है, बरा वर्ग मिले। एक बार देखो आप बात करी, आपने याद वे तो, भाई वर्ग आपस में मिलता वे तो ही भेळो रहीजे, हाँ, तो ही मेल नी तो नी भेळो। एक रो हिरण वर्ग वे, बीजड़ो शेर वे तो शेर तो हिरण ने खावण नी करी। हाँ, वो खावण नी। बारे आपस में हबाव बैठे। वो कहे नी, हाँ। सोर अगन गज केरी पगे पदम सिर मोड़। मोड़। इतरा भेळा खटे कोनी प्रीत कपट एक ठोड़। मोड़। होर न बादी ने भेळा राख्या वे तो कदी नी रे। भेळा रह कोनी हो, बादी रे माथे होर मेलती भड़ाक दे तणे सीधो जी विस्फोट ही होई। हाँ, नुकसान होई। गज केरी, गज नाम है हाथी रो, केरी नाम है सिंह रो। सिंह ने न हाथी ने एक खूंटे रे बांध्या वे तो बे भेळा रह कोनी, क्योंकि वे दोनों मजबूत जानवर है। पगे पदम सिर मोड़। पगे पदम किणरे? मिनी रे। मिनी रे। और माथे मोड़ किणरे बांधोड़ो है? कूकड़े रे। कूकड़े रे। कूकड़े ने मिनी ने एक ओडे रे नीचे बाड़िया वे तो बे घणी जेज को रे, मिनी ने भूख लागी जणा तो कूकड़े री गर्दन मरोड़नी पड़ी। हाँ, वो भोंग गई। और इतरा भेळा खटे नहीं, प्रीत कपट एक ठोड़। ठोड़। प्रेम करणो न भाटा राखणा, ए दो काम कदे वे कोनी। या तो प्रेम होई या पछे भाटा रही। हाँ। दोनों में एक काम होई। सही बात। अब गुमना जी उण महाजन री पत्नी एन ब्राह्मण री पत्नी शीला दोनों आपस रे में धर्मेलो कर दियो, दोनों धर्म बहन होगी। अरे। एन बड़े प्रेम हूँ रेवे। हाँ, हाँ। बड़े एन कदी घर रे में खीली खटको नी होवे। हाँ, करो तो ब्राह्मणी घर में चूल्हा चौका कर लेवे और करो है जको बा महाजन री पत्नी कर दे। दोनों री आपस में गहरो हेत प्रेम हूँ रेवे। अब इयो कोई नी कह सके कि भाई ए नौकरी माथे आवड़ा नौकर है। हाँ, वो ठा नहीं पड़े। दोनों परिवार ज्यों रेवे। अरे। अड़ने धंधे रे माथे सेठ जी, महाजन न वे जको ब्राह्मण देवता, वे ही दोनों प्रेम रेवे। हाँ, हाँ। बोरी है जको घर कदे ही भले दो दोती बे होया कोनी। होए। इयो करते, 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 करते 12 महीना उठे महाराज नौकरी करी। हाँ, हाँ। 12 महीना बाद में सेठ जी एक दिन बोला बोला बैठा न महाराज कहो, सेठ जी, 12 महीना हो गया, हमारे घरे जावणो। होए। अब सेठ जी कहो, महाराज, थारे घरे जावणो है तो मैं मना तो करूँ कोनी। हाँ। पण जिण दिन हूँ थे अठे पग फेरो कियो है नी, हाँ, हाँ। उण दिन हूँ मारे तो चार गुणा धंधो होयो। होयो है। एन अजी तक तो धंधे में कोई कमी है को नी। नी। मारो कहणो थे मोहनता वो, तो थोने 12 महीना रा 1700 रुपया रो हिसाब हूँ देऊँ पगार। एन थो जितो धंधो वे, जितो धंधो थे मारे अठे करबो करो। उण टाइम रे मो 1700 रुपया गुमना जी घणा हा। घणा मोटा। अणूता। 17 लाख हुई हला। हाँ, 17 लाख रे बरोबर हा। एर महाराज कहे तो है जको आपणे भले धंधो करो 12 महीना। महाराज रे तो धंधो करते करते समय रो ठा ई को पड़ियो, जको 12 महीने बीता, 2 साल ही बीता, 3 साल बीत गया। 3 साल बाद में महाराज कहे, हमें मारे गांव जाणो पड़ी। मारे ही लारे वस्ती है, परिवार तो कौंटा भेळो है, पण वस्ती है जको ई मारो परिवार है। हाँ, भाई, मारो परिवार। हाँ, उण वस्ती ने हमें संभालनी पड़ी, छोड़ी जावे कोनी, हमें भगवान री मेहरबानी हुई। सदैव कोई काळ थोड़ी पड़े। हाँ, हाँ। हमें जमानो आयो हुई, मैं हमें जाऊँ। महाराज रे मन में एक भाई जमानो नी है, जणो मैं कमान खा सकूं, किणी बोझ नी बणूं, इण वास्ते बे घर छोड़ परदेस कमावणे गया। हाँ। महाराज आपरे 3 साल रो हिसाब कियो जणो 1700 रे हिसाब हूँ 3 साल रा होया 5100 रुपया। कितना होया? 51। 51। एन महाजन पूरो पूरो आपरे हिसाब बीजो कर 51 रुपया दे दिया। 51 रुपया देन 100 रुपया भळे काढ़िया। ए थोरे जको इनाम रा। क्योंकि थे जको 3 साल धंधो कियो। हाँ, एन मारे ही अठे बढ़िया धंधो हालियो, एन थोरे पगों रे धर्म मारे ही है जको सब बढ़िया होयो। हाँ, बढ़िया होयो मारे। एन जे महाराज कदी मन रे मो भगवान करी थोने धंधे माथे हमें जावणो को पड़े नी। हाँ। धन संपत्ति घणी है, एन थोरे वस्ती मोटी है। ठीक है। पर जे कदी घर बार छोड़न धंधे जावणो पड़ जावे, हाँ, हाँ। तो थोरे वास्ते आ दुकान रा दरवाजा सदैव, हाँ, खुला है, थोने अठे जावणो। थे कहो जो कर दे, बीजी जगह मत जाजो। हाँ, हाँ। एन महाराज जी वचन दिया उण महाजन ने कि जे धंधे माथे जाऊं, तो मैं थोरे कने आऊं, बीजी कने जाऊं। अब अठूं जको महाराज न सेठ जी घरे गया, एन ब्राह्मणी शीला ने उठी पांच ही कपड़ा कीना है। अरे। एन बा जको महाजन री पत्नी बा मोटी बहन ही, शीला है जकी छोटी बहन ही। एन भाणेज ने है पइया दिया है, कपड़ा पहराया है, एन उठूं है जको बने राजी खुशी हंसते हंसते उठूं बहीर कर दिया। ए ब्राह्मण ने ब्राह्मणी और हाथे वो लड़को। तीनों ही रवाना होया, बेवतो, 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 बेवतो। आप जण ठेठ उणी गांव में आया, वेते जको गांव माथे जावता उण दिन रात वासो लियो नी। उणी गांव रे मां आन एक सेठ री दुकान रे माथे आन बैठा। बैठा। अब सेठ री दुकान रे माथे आन बैठा है। अरे। एन सेठ जी कहे, बोलो, कहूँ लेणो? लेणो तो कहीं कोनी। तो मारे रात रहणो है, धंधे बध गियो मैं। हाँ। एन नैनो बच्चो मारे हाथे है, आगे मैं कटे जान रेवां, अठे कोई घर वे तो रात रहणो। के थे गया ही दूरा? के मैं तो कोई धंधे माथे गया, कदोणा गेवड़ा हो? के 3 साल होया धंधे माथे गया हूँ। एन हमें उठूं मैं मारे पासा घरे जावां, आज की रात में रहणो पड़ी, हवारी मैं घरे पूग जावां। अरे। हेठो कह्यो, घर मारे वो दुकान रे लारे छ। थे तो आराम हूँ रात रो कोनी। पर मारे नगर रे मो सोर, लुटेरा, माओवादी, गुंडा, लूचा, लफंगा, कपटी, दुराचारी, अत्याचारी, अन्यायी अठे घणा है। एन थोरे कने वो ही जोखो। देखो, मने उण चीज री गारंटी तो है नी, थोरे रात रहणो तो हूँ थोने पालूं कोनी। जणो कह्यो, सेठ जी, रुपया टका तो थोरे घर में ही होई। अब सेठ जी रे मन में हो कि ओरे कने है रुपया, तो इयो तो कीकर पूछो थोरे कने रुपया किता है? और आ बात करो जणो सेठ, महाराज अपने रुपया क्या दे की तरी मारे कने। महाराज कह्यो, भाई थोरे घरे रो तो ही है जको मने बहम है, जणो तो पछे बात आई री। कह्यो, बहम तो कई कोनी, पण मारे कने जकी चीज तो मारे कने है कोनी, भाई रुपया तो थोरे कने। मारे कने आवे तो कमटा मारी जवाबदारी है, पण थोरे कने रही जठे जवाबदारी थोरी है। अब महाराज देखियो भाई, घरे हेठो रे रहो, हेठो रे इतो बड़ो बिजनेस, व्यापार, धंधो है। अपने कने राखन कऊं करो, ए रुपया है जको 100 रुपया लेन आपरे जेब में घाल दिया, 51 रुपया हेठो ने दे दिया। ठीक है, हेठो ने दिया। हाँ, सेठो ने कह्यो, सेठो, ए जको 5000 रुपया थे राख दो, 100 रुपया मैं मारे जेब में घाल दिया खर्ची वाला। बराबर। 3 साल री मारे आ कमाई है, आ खून पसीने री कमाई है। एन थे जको रुपया राख दो, सुबह दिन उगते ही, सुबह दिन उगते ही रुपया मने जको पासा दे दीजो। हाँ, मैं रवाना हुआ। हाँ, मैं मारे रवाना हुआ जणो। ठीक है। सेठ जी कहे, हुआ कई कोनी, पासा दे दो। हुआ भाई, सेठ जी रुपया ले जान आपरे सेठोणी ने दे दिया। ओए। सेठोणी रुपया ले जान मो बक्से में मेल दिया। रात भर ब्राह्मण देवता उठे रिया, ब्राह्मण देवता री, ब्राह्मणी री बहुत अच्छी खातरी कीनी, होरा जिमाया, होरा पोढ़ाया। दन ऊगो और ब्राह्मण देवता 5 बजे जागा। 5 बजे परा जागन आपरे नेम वे, कुला दातन किया, नित्य नेम निर्वत होन स्नान पाणी किया, पाठ पूजा करी, एन उने बाजरे में सुगो दियो, एन पसे जको आपरे दिनचर्या वास्ते फ्री वे गया। ओए। एन सेठो ने कह्यो, सेठ जी, हमें तो, मैं तो अठू निकलो, मोरे तो हमें जाणो पड़ी अठू। थोरे जाणो पड़ी तो भले ही जाओ, पाले कोण। हुआ तो हालो, बे झारा पाणी करन रवाने होण ढूका न हेठ ही भेळा भेळा बारे निकलिया। सेठ जी लारे लारे रवाना होया। महाराज देखियो, रुपया जी दिया कोनी, कऊं बात है। हाँ, हाँ। कहीं न कहीं बात में फर्क है और जीव में लालच तो कोई है नी। हाँ। पर आ बात आपे मन में क्यों राखो? सेठ जी रुपया दुकान माथू देई तो कऊं ठा। हाँ, हाँ। आपे हालो दुकान माथे, एन सेठ जी आपे दुकान जान रुपया आपने दे दे। दे दे। अरे। अब महाराज सेठ जी ने बे दुकान माथे गया, सेठ जी है जको फटाफट दुकान खोली, साफ सफाई करी, मो जान आपरे कुर्सी रे माथे बैठ गया अगरबत्तियों कर। पर महाराज रे रुपयों री तो कोई बात ही नी। महाराज कह्यो, अरे सेठ जी, बे रुपया दो तो मैं मारे अठू निकलो। ओए। कह्यो, किया रुपया? के राते मैं थाने दिया नी। अरे महाराज, मने रुपया थे करो दिया? मैं थाने पहले ही को कह्यो, मारे अठे नगरी रे मो कई लूटपाट घणी है। हाँ। एन रुपया थोरे कने हा के नी हा, मने इण बात रो पतो कोनी। मारे गाँव में कतरो है। एन थे रुपया मने दिया करो। हाँ। महाराज कह्यो, ब्राह्मण देवता कह्यो, सेठ जी कऊं बात करो, मैं मारे हाथ हूँ 5100 रुपया, 3 साल री मारी पगारी। 100 रुपया जेब में घालिया, 5000 मैं थाने दिया। हाँ। राते दिया जणो थे मो मेलिया ना, हमें थे को के रुपया मने दिया ही कोनी, झूठ क्यों बोलो? हाँ। के रुपया मने नी दिया। हाँ। कुण कहन करनी बात, रुपया दिया वे थे कहजो कर दो। हाँ। के मैं कहजो नी करनो, रुपया मैं थाने दिया है। हाँ। बठे जको माहौल गरम हो गयो। गुमना जी, वो माहौल गरम होयो, अठी अठी थोरे जैड़ा मिनख आया। मिनख आन कह्यो, रे सेठ जी, होयो कई? कह्यो, महाराज एक कठूं आया, एक तो मैं राते रात राख्या, हाँ। हक री खातरी करी और सेवा करी, हाँ। और दिन उगती मारे माथे आरोप लगायो, 5000 रुपया थोरे कने मने दो रा। हाँ। अब मारे कने तो ओरा रुपयो ही है नी, मने रुपयो एक ही दियो नी। हैं? अने ओरे कने रुपया होता तो मारे घरे रात क्यों रहता, तो भले कठी होटलों में जान रह जाता। हैं? हाँ। भले कठी किराए मकान ले लेता। हाँ। मारे घरे रही क्यों? हाँ, हाँ। महाराज मिनखों ने कह्यो, देखो भाई, सेठों आप कह्यो मारे घरे रात रह सको, जणो मैं तो रात रियो, अन सेठों मने कह्यो कि अठे लूटपाट वाला घणा है, लूसा लफंगा मिनख है, सोरी जारी घणी है। इण वास्ते थोरो जोखो थोरे कने, मने मारे ठा कोनी। जणो वो जोखो मोरे कने नी राखणे रे बजाय मैं हेठों ने दिया है रुपया 5000। सेठ सेठोणी ने देन मो मेलिया ने, ए हम नटे तो मारा रुपया थोरे कने। मिनख के मन में विचार देखियो, महाराज के रुपया मैं दिया सेठों ने, सेठ जी के मारे कने रुपयो एक ही है नी। आ बात घालो के मैं। हाँ। जणो मिनख कह्यो, सेठों, एक बात है। एन अगर वो ब्राह्मण सौगन परी निकाले, हाँ, कि मैं जको सौगन काढूं मैं रुपया दिया है, तो जको बात हासी हुई। सेठों कहे तो बात हासी है। अगर ब्राह्मण अन आपरे लड़के ने खोळे में लेन माथे हाथ राख ने कह दे कि रुपया मैं हेठों ने दिया, तो मैं रुपया ओरे पासा दे देऊं। हाँ, तो एन जे सोरे रे कई हो गयो, तो थे मिनख हैंग देखो यो एक कूड़ा है। हाँ। हुआ तो मिनख हैंग कह्यो, महाराज काढो सौगन। सोगन परी काढ़ो, छोरे रे कईं होणो नी सीजे, छोरे ने ले खोळे में, सोगन काढ़ दूं। हाँ। महाराज जो कह्यो, रुपया म्हारा तो हा, मैं तो हासी सोगन काढ़ दे, मने डर कैणो। मैं म्हार सोगन काढूं। महाराज उण लड़के ने आपरे खोळे में परो बैठान, आपरे जो माथे रे हाथ देन कह्यो, देखो, मैं म्हारे अण लड़के री सोगन 5000 रुपया मैं हेठों रे हाथे दिया। एन इती बात केवतो बार वे गुमना जी, लड़को तो है जको बमल खा नीसो पड़ यो। लड़को नीसो पड़्यो न सेठ जी है जको बोलिया जोरूं। देखो महाराज कूड़ा है कि नहीं है? महाराज अगर हासा होता तो लड़के रे कईं होणो क्यों? हाँ। लड़के रे कईं नहीं बिगड़तो। लड़को बमल खा नीसो पड़्यो, एनो मतलब महाराज झूठा है कि नहीं है? कूड़ा है महाराज, झूठा। महाराज कूड़ा है। रुपया दिया को? रुपया मने दिया कोनी। मिनख ई हैंग है जको महाराज रे होमे फरिया। हाँ। एन महाराज ने कह्यो, महाराज थे झूठा जके में कोई फर्क नहीं। हाँ, हाँ। पूरा गांव रा भेळा हो महाराज रे जको धक्का दूंबा दे दिया। दिया। महाराज रे आंख्यां में पाणी आयो। मैं रुपया दिया, 3 साल री म्हारे पसीने री, खून पसीने री कमाई है। मिनख तो रुपया दान में दे और थे म्हारा रुपया खा जाओ। थोरो भलो की करो ही। मैं गांव रे मिनख कह्यो, महाराज, इण साबूती थोरे कने है कोनी, थे झूठा हो। सोगन काढ़ी, थोरे लड़को है जो धड़ाक दे हेठो पड़्यो बेहोश होन। एनो मतलब थे कूड़ा हो, थोरे जो लड़के लेन जाता रहो। महाराज देख्यो, नी घर रा, नी घाट रा, ऊभा बटकू बाट रा, मार्ग रा होड़ा। एन गांव रा मिनख ई धक्का दे। महाराज मोळा पड़्या, जड़े कोई एक उण भरोड़ी सभा रे में एक बूढ़ो आदमी आयो, 60-65 साल रो। आन महाराज ने कह्यो, महाराज, थे बात हासी है थोरी, रुपया थोरा 5000 हा। अरे बासा, कई बात करो, मैं कोई कूड़ बोलूं? हाँ, झूठ थोड़ी बोलूं। हूँ कोई झूठ बोलूं? रुपया तो म्हारा हा जणो तो आ बात करूं, बीजो मैं आ बात के वास्ते करूं? हा वियो महाराज, ब्राह्मण देवता कह्यो, मैं बासा कूड़ नी बोलूं, रुपया तो म्हारा हा। तो हमें यूं करो, रुपया हा तो थाने सोगन काढ़नी पड़ी। तो सोगन तो काढ़ी तो हासी काढ़ी तो म्हारो बेटो है जो खत्म हो गयो। के यूं को है। थे जको भूल में कह दियो, हमें थे सोगन काढ़ो कि रुपया म्हारे 5000 को हा नी, रुपया म्हारे 10,000 हा। यूं कहन सोगन काढ़ो जको थोरो लड़को बैठो हो जाई। ठीक है। के कूड़ बोलणे बैठो हो जाई? अरे थे देखो तो खरी, कूड़ बोलणे बैठो होई। हाँ, थे एक बार म्हारे कहणे सोगन तो काढ़ो। के मिनख माने कोनी, तो मिनखों ने हूँ शांति कराऊँ। पण बा हैंग मिनखों ने कह्यो, ठहरो भाई, म्हारी बात हुणो। थे पहला म्हारी बात हुणो। इण आदमी हेठों ने 5000 रुपया दिया, इन्होंने सोगन काढ़ी जणो इणो बेटो खत्म हो गयो। पर मने यूं लागे कि अण आदमी में कोई भूल होगी, अण आदमी में कोई गलती होगी। रुपया 5000 को दिया, रुपया हला दिया। रुपया कितना दिया महाराज? के रुपया 5 को दिया, मैं 5 रे में सोगन काढ़ी, रुपया मैं 10,000 दिया। हैं? सेठ के एकदम झूठो। हाँ। मने तो रुपयो नी दियो ना, म्हारे तो 5 ना, मैं 10 के। हाँ। हैं? जाओ, सोगन कढ़ाओ। के हमार सोगन काढूं? तो सोरो जीवतो होयो तो 10,000 थोरा पासा दिराऊं, नी जीवतो होयो तो है थारी बातों। अठे जको राजा कन फांसी दिराऊं। ठीक है। उण सोरे ने जको लियो खोळे रे मो, एन माथे हाथ राखन कह्यो, पहल के तो होगी म्हारी गलती, मैं 5 5 रे में कह्यो जणो म्हारो लड़को है जको धड़ाक दे तो हेठो पड़ गयो। मैं हासी बात कहूँ, मैं रुपया 5 को दिया, मैं 10,000 दिया हेठो। के लड़को है जको आपरे आळ मोड़ झट दे तोणी बैठो होयो। लड़को बैठो होयो ने हेठों रे तो कान खून हाथ में आय। अरे हाथी बळिया ने होळा ही ढळिया। आ केड़ी करी? रुपया देणा पड़ी। गांव रे मिनखों कह्यो, रे सेठ जी, थोने 5 कोन 10 दियोड़ा। महाराज तो 5 रे में 5 कह्यो जणो लड़को खत्म होयो। हाँ। अब महाराज हास बोलिया, 10 कह्यो, लड़को जीवतो होयो, रुपया 10,000 लाओ। हाँ। रुपया? 10,000। 10,000 लाओ। हेठ तो ए दूजे। हेठ के, रुपया मने 5000 दिया, झूठा। 5000 कीकर दिया तने? तू के रुपया को दियो नी। हमें तू कीकर के 5000 दिया? हाँ, तो इणो मतलब रुपया तने 10,000 दिया, 10,000 रुपया महाराज लान दे दे। ठीक है। गांव रे हैंगों ही धमकायो ने हेठ गया घरे जको 10,000 रुपया लान महाराज रे हाथ में दिया। महाराज बे रुपया लेन रवाने होण ढूका ने हैंग अठी मिनख तो बिखर गया। महाराज देखियो, वो आदमी कुण हो? यूं अपूठो जातो देखियो तो महाराज जान प्रणाम किया, आप कुण हो थे? मैं हास बोलियो 5000 रुपयो रो जणो तो म्हारो लड़को तो है जको बेहोश होन हेठो पड़्यो। जिण समय में मैं थोरे कहणे 5 रा 10 कह्यो, लड़को जीवतो गयो, आ बात कहूँ। जण उण कह्यो, महाराज, मैं कलयुग हूँ। मैं कुण हूँ? कलयुग हूँ। अब म्हारो प्रभाव है मिनखों रे माथे। हास अबे जो सतयुग में सोगनो हालती, द्वापर तक हालती, पण हमें सोगनो को हाले नी। आप जाणो, सोगन काढ़ो तो किणी हाथे कईं बीत सके। सोगन स्वरूपी कदी नी करणी और सोगनो हमें हासी वे कोनी। हासी सोगन काढ़ी तो ही बुरा फसोला। थे सोगन हासी काढ़ी, मने इण बात रो हैंग ठा हो। पण वो सेठ नी माने, एन थोरे लड़को बीमार पड़्यो, एन गांव रा हैंग थोरे खिलाफ हो गया, एन थे झूठी सोगन काढ़ी, एन 5 रा 10 कह्यो, एन लोग हैंग थोरे भेळा आया रा, एन रुपया थारा 5 रा 10 वे गया। तो हमें ओ समय अनुसार है, अण समय रे मो गुमना जी सोगनो बराबर काम नहीं करती है। ना को आवे। मिनख ऊबा जठे सोगनो काढ़े, माँ री सोगन, भाई री सोगन, इयो मरता वे तो कदी संसार परले हुयो वे तो। पण सोगनो कई नहीं वे। हमें कई हुए। पहला समय हो, सत रो समय हो, मिनख सोगन देता, आठ पोर काढ़तो कोनी, उणने घर रे मो कुछ कुछ नुकसान होड़ो पड़तो। बता दे तो। बेड़ो एड़ो समय हो। तो जको महाराज एन महाराज री पत्नी आपरे गांव गया। अरे। एन गांव रे में जान 2 रुपया कनी आगा पासा लिवड़ा जका माने हाउकार हूँ पासा दिया। अरे। हाउकारो राख्यो। हाँ। एन आपरे गांव रे में बस्ती संभाली और खाया पिया राज किया। वाह, वाह। हाँ, तो दोस्तों, आशा करूँ आपने बात अच्छी लागी वेला। वीडियो अच्छो लागो है तो वीडियो लाइक कर देजो। एन अपने हाथे हा गुमना राम जी। तो मिलला फिर कोई नई बात रे हाथे, जब तक आप सबने हरि ओम।